एक जोटा हो गया भाई। कोड बै नू कही थी पाणी गरम करके नै दे द्यो, होया कोनी भरमा पाणी गरम। ए बेटी, आग बाळ राखी सै, हो ज्या सै। अर तू क्यां तै लाग रही है भरमा? अर सै कित वा? सिर पै बिठा राखी है। रेखा, आए। के बात बेबे, ये घर में मेरी कोई सुणाई कोनी? सुणाई कहती कोनी बेबे, किसी बात का है? तो के कही थी मन्नै तेरे तै 1 घंटा पहले, हाँ? पाणी ताता करण की कही थी, पर तू उल्टी गुदड़्यां में बड़ गई थी। मखा थोड़ी लेट नहांदी होगी। यो घणी मखा मखा कर कर तू घणी नी सोचण लगी है। इतनी बड़ी सोचणदानी कोनी दे रखी तेरे ती भगवान नै, जितना कहा जा नै उतना करया कर। बेबे, मैं बरती थी, मखा तेरे उठण तै पहले नहा के जोत ला आऊं, फिर तू उठेगी, इतणा मैं कर दूंगी पाणी ताता। अर माँ लाग रही है बेबे। हाँ। के हो गया तो? इसनै करया, मन्नै करया, पाणी तो मिलाएगा तन्नै ताता। क्यां तै? जद लग या इस घर में ना आई थी, जब तो ना सोची तन्नै कदे इस बारे में, हैं? इन्नै सिर पै बिठाण लाग रही, उतरणी भारा हो जाएगी या। एक किसी बात करण लाग रही सै, जा बेटी, बरती बासी सै, किमे खा पी लेगी, जा आ मंदिर में भाज के। देख छोटली बहू के आगै क्यूकर नौकरानियां की ढाळ बणी बणी काम करै है तू, के बात है? इसमें नौकरानी के होती है? माँ, मन्नै तो कह ली तेरे बेटे तै, अक एक राड लियाओ, कम तै कम कई जणा का पाणी ताता हो। अच्छा, अर वो राड का जो खर्चा होगा, तेरा लोग भर देगा? राड लियाओ, डीकड़े ल्याके नै कोनी फूके जांदे। काम बधै ना असल में, गितवाड़ में जाणा पड़ै, गोबर पाथणा पड़ै, लाकड़ी तोड़ के ल्याणी पड़ै, कौण करै वो काम? मैं भी करया करती, आई बात समझ में? कदे ना राड आई इस घर में। जा बेटी जा। ल्या द्यो राड इस ती, मैडम ताई, गीजर नी लवा द्यो तेरे ती। इतना साइड सुणा दी, तन्नै पाणी गरम चाहिए ना, तू नहा ले, ले घाल के दे दूं। रहण दे माँ, रहण दे। तो? अड़ोसी पड़ोसी देखेंगे ना, नू कहंगे इसी बेहुदी बहू आ रही है, सासू पै तो पाणी घलवावै है या। ये तो फेर के हाथां में डिमक लाग रही सै, बैठी बैठी नै बाळ दिया। बात रेखा की है ना, जब तो डिमक ना लाग रही, जब बात रीना की होंदी तो डिमक भी लाग जाए इनमें, आप घाल लूंगी। देख क्यूकर कंगालण लाग रही सै। आज तो भाई भगवान भी बाट देख देख छिक गया होगा। बहुत वारी चालै हैं भगत, के बात सै? गाल में न्यू थोड़ी बोल्या करें, पागल हो गया कती ए। पागल तो तन्नै करे राख्या हूँ। देख किस तरह भाजम भाज हो रही है, थोड़ा बहुत टाइम दे दिया कर म्हारे ती भी। कोई देख लेगा, अच्छा ना लागे। तू तो देखती कोन्या, और कौन देखेगा? के मांग के आई फिर भगवान तै आज? के मांग के आऊं थी, भगवान नै सब कुछ दे तो राख्या। जद भगवान नै तेरे तै दे सब किमे राख्या है, फिर क्यों भूखी मरया करै तू? मन की शांति तै अर घर में बरकत होवै। अच्छा, तो इसका मतलब तो यो है, फिर तो अपणा घरआळा तै खुश कोन्या। किसी बात कहण लाग रहा है? मेरा घरआळा तो तारां में का चांद सै। अच्छा रे, अर फिर भी भगवान के धोरै जाके न बार बार मांगै है, फिर तो मन्नै लागै किमे और ही चाहिए है तन्नै। किमे ना चाहिए, तेरे दर्शन हो जा हैं, और के चाहिए था? अच्छा। आजा, आज तन्नै अपणे आदमी तै मिलवाऊं। हाँ, चल मिलवा, उसतै पूछूंगा भाई, क्या ही कमी छोड़ रखी है, क्यों इसके ऊपर, बेचारे ऊपर इतना सताव कर रखा है, दो टाइम की रोटी नहीं खा सकती। भाई, जाके भैंस्यां नै ले जा ना जोहड़ पे, हो रहा इसका गेल गेल। मैं जोहड़ पे लेके जाऊँ मैं? क्यों भाई, पाणी पियाऊंगी, लोट आऊंगी, पैर खोळे हो जाएंगे उनके। तो ये काम तो बाबू भी कर सकै है वहाँ। बाबू तो सारी हाण करै सै। तो ये कित जा रहा है बाबू? मन्नै तो को बाबू का बेरा ना कित जा रहा सै। बिजली का बिल आळे भरवाण खातर आ रहे हैं, उड़ै इकट्ठे हो रहे हैं। उड़ै जा रहा होगा फिर। जा रहा होगा, नहीं बाबू, नहीं गया तो बता दे, बिल मन्नै दे दे ल्या, माफी मूफी आ रही है उनकी। ले, टोहूं सूं तो फिर मैं पूरा ही पाऊंगा कितना। मैं चाय बनाऊं हूँ, पी के जाइयो। हाँ, बस पी के जाइयो। उड़ै मैं न्यू कहूँ, बिल भरवाण खातर आ रहे हैं ना। कोई बात कोनी, 10 मिनट लागेंगे, बना दूँ। हाँ, तावली बना तो फिर। देख माँ, बिल पाओ तो तन्नै। एक के बालक की जरूरत सै। तनख्वाह पूछ ले इसतै कितनी, 15 तो घणे हैं, 12-12 तै देख ले भाई। अरे 12 में लाग रे दो बालक यार। हाँ, एक और फोन आवे किसका? हाँ, एक तो और कह रखी है। ना, ना, ना भाई, 15 में मैं कोनी लानता। काम में के है? अरे जूते तो दिखाणे कस्टमर आ जाए। हाँ, ना समझ में अपना पैक करके धरणे हैं, सब वजन ठा लिए रहना है। अरे न्यू तो है ना एकला। भाई, जरूरत से बनवाया करे, लेकिन 15 में नहीं भाई। हाँ, बात कर लिए इस तरह, मन्नै बता दिए। ठीक। के रासा हो रहा है? किसनै लगावै है, किसनै जूते दिखाणे हैं? अरे, एक वर्कर की और जरूरत है ना। क्यों? क्योंकि यार, दो बालक हैं, उन पर काम संभलता कोन्या, मखा एक नै और लगा ल्यां। दो तो छोरे लगा राखे, तीसरा मुकेश रह्या अर चौथे आप रहे। इब एक की क्यां में जरूरत पड़गी, क्यों खर्चा बढ़ाण लाग रह्या है? अरे मैं तो एक आधी बै जाऊँ दुकान पे, मेरे तो बाहर भीतर के काम इतने रहे हैं। अर रही बात मुकेश की, मुकेश गल्ले पर रहेगा अर कस्टमर तै जूते दिखावैगा, एक बालक तो और चाहिए। हाँ ठीक सै, तो जाड्यां का टाइम है वो भी, ये दो एक महीने हैं, दो एक महीना खातर लगा ले अर फेर हटा दिए। अरे बावली, तू इतना हटाण की सोचै, इतना न्यू सोच नै, भगवान म्हारे काम में बरकत दे, अर हम पांच चार आदमियां तै और काम दे, अर म्हारे सहारे उनका काम चालेगा अर उनके सहारे म्हारा। किसी बात करण लाग रह्या है? काम अपणा बढ़िया चालो, मैं भगवान तै या प्रार्थना करूँ हूँ, पर म्हारी वजह तै किसे और का काम चाले, या अपणे बस की बात कोनी। मैं न्यू कहूँ, सीळी आत्मा तै सोच के देख। अरे, हम किसे तै रोजगार दें हैं ना, यो भी बहुत धर्म का काम सै। अरे, हम भगवान नै इस लायक बणा राखे हैं, अर किसे तै काम दे सकें, तो इसमें बुराई भी के है? ओहो, तेरा यो लेक्चर मेरे तो दिमाग में देख पड़ै कोनी। मैं न्यू कहण आई थी, हाँ। मेरी माँ का फोन आया था, वा न्यू कहवै थी, बेबे, जो सकरात आळा सीधा ना, एक बार घरां आके नै ले जिए, तेरे भाई नै टाइम कोनी लागै, तो खड़्या खड़्या एक बार ले चाल ले मन्नै। एक बात बता, यो तो अगला का फर्ज हो है, एक छोरी का अपणा सीधा कोथळी पहुंचावां, अर हम जाके ल्यावांगे के? तो बुलाई हूँ मैं तो, जाके ल्याण का के मतलब होया? तो बुलाई है ना, तो यो त्योहार टप जाण दे, फेर ले चालूंगा, ये अच्छा कोनी लागै। त्योहार टप जाण दे? अरे सीधा तो त्योहार तै पहले आया करै। आया तो करै, फेर भाई ए तो लेके आया करै। तू तो बेबुद्धि का प्राणी रह गया। मैं न्यू कहूँ मेरे भाई नै टाइम कोनी। अब बेटे उसनै टाइम कोना तो टाइम मन्नै कितना है? तो मैं चली जा। जाएगी? तड़के चली जांगी अर सांझ नै आ जांगी। न्यू अच्छा कोना लगता भागवान। आहो, तेरा तो किमें अच्छा ना लगता था ना। अरे जाके सीधा ना ल्याया करते, बेबुद्धि। देख, के हाल कर दिया। कुलदीप और ले गए थे, 6 महीने हो गए प्लाट में घेर रखा सै। फेर? हाँ? उनकी के घर की चीज टूटै थी, बिगानी चीज टूटण लाग रही थी। और जिब न्यू कहता ताऊ, रेती छाण दिया दे जांगा, जमा गळ गया गोबर में। आज न्यू ताऊ उठा ले जा, कदे टूट जा, कदे नाम हो फेर म्हारा। अच्छा, हाँ? ये भी कसर है रही इनको। मैं तो ठा के को ल्याऊं था ना। ल्यावे ना यार, फेर क्यों नाम करवाया बता? मन भाई म्हारा नया ल्या दे। फेर? सर पर चढ़ गया। अरे एक और कहूँ हूँ, वा तेरी भाभी कोनी के, चंद्रो? हाँ। वा लेगी थी सीढ़ी, उनकै चेजी लाग रही होगी। अरे मैं सीढ़ी दिया कर के। तो लेगी, मैं के करूँ? चेजा तो जमा तोड़ बगाऊंगे। ना दिन दिन तो न्यू कह दे, मेरी भाभी ना आई ना नाटगी तू चीज नै, घर नै सीढ़ी थी, फेर भी वो हो गया। चेजा कम से कम वो दो तीन मंजिल कोठी बणावेंगे, अर मन्नै बेरा सै सीढ़ी के पैसे कोनी लगावें, घर के पैसे लगा देंगे, घर में कितने लाग जाए चाहे बेशक है। कोई न, लेगी, लेगी। अर इसकै दो चार फट्टी लागेंगी। ये फट्टी तो नहीं लगवाऊंगा। अरे भाई, आ जा, अशोक। राम राम। राम राम। राम राम भाई। ठीक। हाँ, जमा ठीक ठाक भाई। के कह था? बैठ जा भाई, के कहूँ था, मन्नै बुलाया था तू। के काम था? क्या खातर बुलाया था? अरे वो एक रिश्ता आया सै अशोक खातर। अच्छा। हाँ, करवा दूँ भाई साहब, घर बस जाएगा। करवा दे, छोरा भी शरीफ ए सै जमा ए, मुंह में ही बोल कोनी। हाँ भाई। हाँ तो। करड़े काम कर दिए भाई। के हो गया? अब फेर तू इसे कुर्ते क्यों पहरया करै? बड्डी उम्र का लागै घणा है, न्यू सब कितना बड्डा आदमी सै। तो ये तो शौक सै कुर्ता पजामा पहनने का। हाँ, जींस जांस पहरया कर आज के टाइम पे जमा सही। इसने कदे जींस पहरी सै? ओड बड़ा हो गया। तू संजय तै कम तै कम 10-15 दिन छोटा सा मन्नै दिखै। देख ले, और तू लाग्गै ही बड्डा। तो छोटा तो सूं ही। फिर? फिर ये बीच में क्यों सांग गेर दिया? संजय तो दुकान कर रहा है, बता। वो तो नहाया धोया सुथरी ढाल रह सै। फिर थारे तो के, बेटा, क्या कमी सै भाई? कमी तो कोनी ताई, उन मजदूरां के लियाणा पड़े सै, खेत में वो लगाणे पड़े। ठीक है बेटा, मजदूर का गेला तो मजदूर एक हुआ हो सै। अच्छा, सरकारी नौकरी लाग रहा हूँ तो कुर्सी के ऊपर बैठा घूमण वाले पे काम चाल ज्या। और कुर्सी पर का राज है इनका। हैं, 12-13 किल्ले रहे आज के टाइम पे किसकै सै? हाँ, उन किल्ले न्यूए ना सै, किल्ले का गेला माटी में माटी होणा पड़े सै। तो किल्ले भी क्यों घटावा, 12-13 क्यों, 22 किल्ले सै। ले। हाँ, कोई बात नहीं। अगले कौन जोड़े? अरे बैठ जा, चा ल्याऊं सूं बना के। हैं? फिर बता फिर, के था? भाई छोरी सै देख। अच्छा। 12 पढ़ रही सै। और वो के उसका मन तो वाकई कोर्स सा भी कर रही सै, बयान क्या कहा भाई वो इसमें आंगली सी मारया करे रहे वो। कंप्यूटर का। हाँ, कंप्यूटर का। हाँ भाई, तू चाहो ना, तेरे गोत लिख दिए, आगे भेज दूंगा भाई, बेरा पाड़ लेंगे और। तो किसी बात करे है, गोत बता दिए, गोतां बेरा कोनी। मेरा खुद का तो सिंगला सै और माँ मेरी वेसरवाड़िया है। बस भाई। के बात है? बन गया काम। ले, ले बेटा। वा इसे गोत की सै। मेरी माँ की गोतण है। और फिर तो कोनी बात बना भाई। ले ताई चा। के हो गया? मैं कोनी पिया करूं। अरे चा तो पी। अरे पी ले, फिर के हो गया? मेरे तो आंदे रहे रिश्ता आले। और भिड़ावां किते को ते। काला कोनी होवे। राम राम भाभी। देख ले, मेरी भाभी भी न्यू ताने से मारे है। ना बेटा, ताने कोनी मारे, देवर भाभी का लाड होया करे तो। हाँ, गेलड़ी होली ने देही तोड़ के बगा दी थी। हाँ रे, फिर देवरां का ही ना मारेगी तो और किसका मारेगी भाई? फिर यो के प्यार होया? तो न्यू होया करे, और के बता, सुसरे के खेल लेंगे। अरे काला आदमी पैसा को रे, न्यू कह्या करे साफ सुथरी बढ़िया से और बढ़िया डाल और भाई तेरा काम करे से, और के चाहिए? वो फुल्ली के जाके आऊँ मैं। के ले आओगी? के ले आऊँ थी कि मैं तो ले आऊँगी जाई ओड़ी। तो सारी ना खोदे भी नहीं पाड्या कर। उसका गाहकां की पूछ लेना दिखा, 2 किलो। पूछ के आइए। लुगाई, लुगाई बातां में क्यों पड़्या करे तू? जाने दे मेरी ताई। अरे उसका वो देसी गां राखा से। और मन्ने तो भाई इतना भैंस का भी अच्छा कोन लागे। गां का लागे से बढ़िया की। मेरा साला ना किस तै पूछ के ओढ़्या है, हैं? तो फिर के बात होगी जीजी, मन्ने धो राखे थे अपने सारे। तो धो राखे थे तो? क्या हो गया? यो देखिए, मेरे माँ नया शाल था, ये मेरी माँ ने दिया था सकरात के सीधे में। फिर क्या चिप गया इसका? मैं रिमोट कने खड़ी होगी। क्या बात है, तेरे घर के ना देते तन्ने ओढ़न पहरण ने? तो फिर के बात होगी, ओढ़ लिया था, कुर्सी पर धरया था मन्ने। मेरे तो कोनी बर्दाश्त होया करे, कोई और लत्ते ने ओढ़ ले, पहर ले, इब मेरे पे ओढ़्या भी कोन था। के बात बेबे, या और किसे की सै? किसका किमें लगा दिया इसने? चुप रह माँ, मैं इससे बात करूँ। 1200 रुपया गा रहा है, अपने खसम ने कह के ना, और 1200 रुपये दिवा दिए। इसका 1200 रुपये कित लाग रहे हैं? तन्ने के बेरा माँ, हैं? कदे ओढ़ी हो चीज तो बेरा लग गया, प्योर का सै, 1200 कड़े लाग रहे सै। सै तो वो है पूरे, प्योर सै के, नकली सै के सै, के सही हो? कितने के ले लो ये तो, ये पूरे चाहे 5000 का ले ले, चाहे 5 लाख का ले ले। ना बेबे ना, तो तुम्हारी ना ही कोनी रह रही। तू इसने क्यों ना कहंदी पर माँ? तो क्या जुल्म हो गए थे, जाडे में ओढ़ लिया था। तेरी आज कोई चीज लगाई मन्ने? तू ठीक करण लाग रही कुछ बरत्या मन्ने? हैं? गलत के कर दिया बेबे? तो ये ठीक सै? देख, एक तो चोरी, ऊपर तो सीना जोरी रे, ओढ़ना आया था तो कम से कम मेरे तै पूछ लेवे तू। दुरानी जिठानी है, किसने बांट्या? भाण भाण की तरियां रह ल्यो, न्यू कोनी तन्ने क्यों ओढ़्या अर मन्ने क्यों ओढ़्या। ये चीज तो मन्ने बांट दी पर माँ, जे इसकी जगह मेरी सगी बाहण भी होती ना, जब भी मेरे ये शब्द होवे, इब इसने ओढ़ लिया ना शाल, गात का कोन लाया जा मेरे पे। तन्ने नू बेरा मैं अपना तौलिया अलग न्यारा राखूं हूँ, तो जरूरी है कि इसा काम करना? मुंह फुला के ने खड़ी है, ध्यान रखिए आगे तै, इसी गलती बोड़ के नहीं होनी चाहिए। बेबे ना ओढ़्या कर, 20 बर कह राखी तेरे। ठीक। तेरे सारे लत्ते क्यों धोवे थी? तन्ने न्यू बेरा, अक तेरे पर जाडा ना उठे, एक आधा तो राख ले रे। तो बस सिली बाल चाले थी, ओढ़ लिया तो के जुल्म हो गया? आ तो जुल्म तो कोनी, इसने तो राई का पहाड़ बना दिया। ठीक सै माँ, आगे तो ध्यान रखूंगी। ठीक सै, ले। ले, 1200 रुपये दे दे, सड़ दी सी। 1200 रुपये? क्या हो गया? तेरी भाभी ती दे के आऊंगी, उसका शाल ओढ़ लिया था 1 मिनट तई। तो फिर रुपये दे के आओगी शाल के? रुपये मांगे है अगली। यार, ये छोटी छोटी बातां क्यों बड्डी बनाने लग रही रेखा? मैं बड्डी कित बनाऊं हूँ, तन्ने उसकी कोनी दिखती के? अरे, उसका दिमाग ऐसा ही है। एक दिन मैंने उसका तौलिया ले लिया था, पूरा घर सिर पर ठा लिया था उसने। उसकी बातां ने इतनी दिल पे क्यों ले रही है? उसका ऐसा ही नेचर है। इसा नेचर है ना, तो मेरे ते बर्दाश्त ना होता ये नेचर। का तो न्यारा हो जा और का अपना ढंग का कमा ले, ताकि मैं भी नू कह सकूं, मेरा खसम भी कमावे ढंग के। देख, अपना ब्याह ने कितने दिन होए रेखा, सब ने नू लागा, आंधी के साथ बहू ने सिखा दिया और न्यारा होने खातर बैठ गया। और दूसरी बात, दोनों भाई मिलके काम करने लाग रहे हैं। तो तन्ने न्यू ना लगता, तेरी लुगाई कितनी तड़े हो रही सै, इतनी सुनाओ मेरे ती, कितनी सुनूं मैं? ले, मैं कह दूंगा जाके ना, कोई किमे नहीं कहेगा तन्ने। कित्ते ना कहवे तू, तू कह दे तो फिर किमे बात ए कोनी। तो आजा फिर, देख मैं कहूंगा, आजा। अच्छी बावली बात करे तू भी। माँ, किसने के कही इसते? इसने कही भाई, और तो कौन कहनी है और। अच्छा, मतलब ताली सिखा के नहीं ले आई? सिखा के लेने की बात कोनी भाभी, मैं कहूँ क्या तेरे घर में छोटी छोटी बातां की बड़ी बात बनाना ना करे। के कह दी? के गोली मार दी तेरी के? तो एक बार शाल ओढ़ रखा था भाभी, इसने ले लिया था। तो वो शाल मेरा था और मन्ने कोन्या पसंद। आराम ते प्यार ते ने समझा गई थी मैं, अक दोबारा ऐसी गलती ना करिए। नू बता, घर बसाण के लक्षण है? नया लेके दे दे भाभी शाल तन्ने। किसने? तन्ने। नया लिया के क्यों दे दो? मैंने कह दी थी, चाहे तो रुपये दे दियो और ना रुपये देने का ब्योंत सै, वो भी छोड़ो, आगे तो इसी गलती ना करिए। मैंने यह बात कह के बात खत्म कर दी थी। ना। तेरे ती बताने का क्या मतलब था? तन्ने रुपये मांगे हैं इस पे? कह दी थी छो छो में। जो तन्ने पीसे मांगे हैं, तो ले भाभी फिर पकड़। नू नीचा ना दिखाओ इसने। डट जा, घणा बड्डा होकर ना दिखावे। कोना चाहिए रुपये, जब कहन लाग रही छो में कही गई मेरे पे, बस अगली ने नू समझा दे, आगे तै नू मेरा लत्ता कपड़ा नी ओढ़ा कोई। हाँ तो कोनी ओढ़ा भाभी, बताई थी मन्ने। ठीक सै। अर मैं नू कहूँ भाभी, दोनों भाण मिल के रहा करो अच्छे तरीके से। हाँ, तो मेरी जो बाण थी ना, उस खातर भी मेरे ये रूल थे। ठीक सै मुकेश, या बात मैं बता के न गई थी। तो रेखा, तू भी समझ ले, इसने कोन्या पसंद इसके कोई लत्ते कपड़े यूज करे, ठीक है? तो फिर न्यू थोड़ी ना होया करे, आराम तै भी कह सके या बात, सीधा सिर में बुड़का भरण भाज जा है। तो ये भी मानू जठाणी है, फिर इसका मतलब न्यू थोड़ी है। तो कै दिन हो गए तने इस घर में आए, तने नू तो बेरा लाग जाणा चाहिए किसकी के पसंद सै, कौन की ढाल रहवै है घर में, किसने के पसंद सै, किसने के पसंद कोन्या। बस बता इब नू देख तू, माँ ने देख ले तू, माँ भी तो है रहे है ना इस घर में, और माँ के गेल भाभी नू ये कर दे है। छोटी छोटी बात ना तू बड़ी ना बनाया कर। या तो 1 मिनट में सुई का नाका में घपो दे सै। ना फिर एक बात बता दे माँ, लड़ाई के पहले होया ना करती है, कह सुनी के होई कोनी, मन्ने तो कदे ना नू कान भरे तेरे बेटे के जाके ना अक आज तेरी माँ न्यू बोली। कान कोन कोनी भरे? कान ने भर के तने ले रही है मुकेश आड़े या। कान कोनी भरे भाभी, इसने नू ए कही थी, तो ले तेरे भाभी रुपये मांगे। पट दे ही आ गया तू रुपये पकड़ाण ती मने। ये काम मैं करूँ है ना माँ, कदे का उजड़ लेवे, थोड़ा समझना चाहिए, बालक ना है। बेबे सही कहण लाग रही है, फिर तू भी ना मान रही। बे इसका करड़ा सुभा सै, हर काम करेगा ना वो आदमी कब बीघा। खेत में तो इतनी भारी भरोटी ल्यावे सै, 2 लाख की ठुआवे सै। कदे कह सै या अक मैं इतनी भारी ल्याऊं, तै कोनी करे यो काम। हाँ तो माँ आ गई इसके भी समझ में। बड्डी बेबे की तरह रखा कर, बड्डे कह भी दिया करे, बोल भी दिया करे, ठीक सै। न्यू कहा करे बेबे, दूध वाली की तो लात भी खेले। इब देख नू कर के बना रखे तो घाल लेता ही, मन्ने वार होण लाग रही, दुकान पर जाऊंगा मैं। ए और तो सब कुछ ठीक ठाक सै, पर या जिठाणी ए बेकार है, या कोना जीण देती बेबे मन्ने तो। क्यां तै कोना जीण देती बेबे, बराबर की टक्कर सै, हो जा न्यारी, तने के दाम मान रही इसकी? क्यां मैं न्यारी हो जाऊं, इसे का खसम दुकान कर रहा, उसकी दुकान पर मेरा आदमी नौकरी करण लाग रहा, न्यारी होए के काम चाल है। पर बेबे, इसने तो जीणा हराम कर राख्या, सारी हाण न्यू चौधर जमाए राखै, जणू घर में बस या ए है, और तो माणस ए कोन्या। फिर तो पागल हो रही है तू, इलाज बांध दे इसका किमे न किमे। क्या इलाज बांध दूं का मैं? मैं बताऊंगी तने इलाज तो, और इसा बताऊंगी इलाज, किसे ने नहीं बांध्या होगा इसा। हाँ, फिर तू बता के करूं मैं, मैं तो वो ही कर दूंगी। तो इसके धक्के मरवा दे, फिर इसके खसम की भी कमाई तेरे रहेगी और सब किमे तेरे नाम है फिर। क्यूकर धक्के मरवाऊं, के करूं मैं इसा? अच्छा, ये बात भी मैं बताऊं के, किमे तू भी सोच लिया कर, अपना दिमाग भी यूज कर लिया कर कुछ। अच्छा। बेबे, या घर तै लिकड़ गई ना एक बार, फिर तू सोच, तू ऐश करेगी इस घर में, सब किमे तेरा ही रह जाना है। हाँ, चल ठीक है, कोई बात कोनी। तने इतनी हिंट दे दी ना, बहुत है मेरे खातर। ये मैं सोचती हूँ कुछ। ठीक है फिर। कहवै तो मंजू ठीक सै, के करूँ मैं इसा? सीधी आंगली तै तो घी लिकड़ै कोन्या, किमे न किमे टेढ़ा ही सोचना पड़ेगा। बेरा ना क्या आग लग रही है, मन्ने तो न्यू लगे है मेरा साला कौन सा पित्तर रूस रहा दिखे है। हाँ, इबका तो मावस ना पांचू कपड़े धरूंगा, चप्पल भी लखाने की ल्याऊंगा। और जहाँ कोई बढ़ जा ना सही, तो सही हो जाए रिश्ता वाला। अशोक, राम राम भाई। राम राम। एक बात है, बेरा कोनी इस तरह है, पानी गेर के भाज जाएगा। अब पानी गेरण ना तो म्हारा बटेऊ है। अरे बस मैं तो न्यू कहूँ, जो यो है कोई बना लेना, मजा आ जा भाई। काल आ तो रहे थे तन्ने देखणिया, के रहा? अरे आए तो थे, फिर नहीं बोला करना चाहिए, बतावेंगे। अरे भाई, मैं तो फोन ने भी ना 100% चार्ज रखूँ, 99 भी नहीं होने देता। कदे कोई फोन करे और मेरा फोन है बंद पावे। अरे घरां जाके बेरा देने का मतलब बेरा अशोक तने के होया करे? के? साफ सीधी मना होया करे। बाकी ना एक बात बताऊं अशोक, जिसा तेरा व्यवहार है, राम ने इतनी सुथरी तेरी शक्ल दे रखी है, तेरे अंदर कमी नहीं है रे क्या है की भी। गोल मुंह है। कति छैल छोरा है ना तू। अरे मैं तन्ने कहूँ हूँ, पहले ना देखे, रंग में भी बहुत घणा निखार आ रहा है तेरे में। अच्छा, न्यू तो मन्ने ना 1900 रुपया का सौदा मंगा रखा है। एक तो है क्रीम की ट्यूब और एक लोशन सा धोला धोला। दोनों आने मिला के रगड़े मारूं हूँ खेंच खेंच के। पूरा फर्क दिखा रखा है। अर मैं तन्ने कहूँ, एक बात और सुन मेरी। हाँ। भाई, तू कुर्ते पजामे ना पहरया कर। अरे सुथरी जींस पहर, टी शर्ट पहर, हैं, एक आधा उसा टोपा ल्या बढ़िया, हैं, जिसमें न्यू और बढ़िया दिखे तो और घणा। मैं न्यू कहूँ यार, के कहूँ, इब तो कुर्ते पजामे पहरे दिखे है, अगले न्यू सोचै करा कितनी उम्र का होगा, हैं, 20 कमी बतावै है। इस मारे टाल हो जा रिश्ता की। अर मेरी दुकान पै आइए, तन्नै बढ़िया जूते दूंगा दो चार जोड़ी। अच्छा। हैं, अर पहरिए, अर वो दो चार जोड़ी कपड़े दुआऊंगा तन्नै। जाइए, रुपये घर तै लागे ना संजय, देख लिए फिर। हाँ। किसी बात करे है? अरे रुपये तो घर तै लाके भी जाओ, पर ब्याह हो जाओ यार। मैं तो तेरा बसवा कै राजी हूँ मेरे वीर। कुर्ते पजामे तो मैं न्यू पहरा करता, गांव वाले न्यू कहैं सरपंच लागै सरपंच। अरे सरपंच बणे पाछै पहर लिए। पहला सामान आया था 6 तारीख नै, फेर आया 12 तारीख नै। तो 12 तारीख आला का तो हिसाब संजय नै कर दिया था ना, तो दोबारा फोन करके क्यूकर मांगै है? एक बार फोन दियो थारा। क्या होया? मेरी माँ तै बात करनी है। तो फिर इससे पहले क्या तारीख नै आया था इसका? हेलो कपिल। हाँ रेखा। वो ठीक है तू? अरे मैं बढ़िया, तू सुना, क्या हाल है? मैं भी ठीक हूँ। कई दिन में फोन मिलाया यार। हाँ, कई दिन में मिलाया है। अर है ना, मन्नै तेरी जरूरत सै। ये बात सब क्यों, ठीक तो है ना? न्यू तो सब किमे ठीक है। मैं तो एक नंबर तै मैसेज करूँगी और उस नंबर पर ना तन्नै मेरे तै बात करनी है और इस टाइप की बात करनी है जणु के तू मिलण बुलावै है मन्नै। मैं तन्नै मिलण बुलाऊं? अरे मतलब प्लान है यो, मतलब मैं अपनी जेठानी तै ना बहुत घणी दुखी पा रही हूँ, तो फिर मेरा दोस्त तो तू ए है, मैं तेरे तै यो काम करवा सकूँ हूँ, तो थोड़ा सा यो छोटा सा कर दे यार मेरा काम, मैं कहूँ वो कर दे। अच्छा, मतलब व्हाट्सएप पर मन्नै तेरे तै बात करनी है, बॉयफ्रेंड वाली? हाँ, बॉयफ्रेंड वाली, गर्लफ्रेंड वाली, समझ गया ना तू, ज्यूकर मैं समझाना चाहूँ। हाँ ठीक है भाई, कर लूँगा। अच्छा चल ठीक है तो, हैं? ठीक। देखां दिखां झुंझ सी माचै सै। झुंझ के माचै, तेरे तो पित्त पड़ रही सै। पित्त है? हाँ। ओहो। तू न्यू कर, राजकुमार की बहू धोरै चल्या जा, उसकै वो दो गूठे सै ना, वो हाथ फेर देगी, ठीक हो जाएगी आड़ै की आड़ै या। तो स्याणी, उसकै धोरै जाऊंगा मैं तो शर्म आवैगी, के कहूंगा, मेरे कड़ में हाथ फेर दे। अच्छा, सारी दुनिया आवै सै उसकै धोरै पित्त होई, अर किसे की धण बैठ रही हो, उठ रही हो, तो वा भी तो ठावै है लुगाई, बता लोगां की, या कोई बात सै? अगली का काम सै यो। झाड़ा झूड़ा लगांदे हैं तो ले न्यू, हाँ भाई, हाथ जोड़ के बैठ जा, मार दे दो चंदे। हाँ बेटा। एक घेर में जाऊँ, गोसे भी खत्म हो रहे हैं, और यो राम भी और ढाल का हो रहा है, कदे बरस जा, तो ठा ल्याऊँ एक दो हेल गोस्या की। ये तो रेखा नै ले जा सेती, एकली के करेगी? ये कर लेगी घर का, आप ले आऊंगी पर माँ। बेबे, एक बार तेरा फोन दे दे। क्या हो गया? वो मेरी माँ तै बात करनी है। हाँ, तो भीतर फ्रिज पर धरा है, ले लिए। ए घाल के धर आइए, रख लिया ये, कदे न टूटदी आवै, इसनै तो बोझ ठाण का भी कोनी बेरा, न्यू ए लदी आवैगी। बड़ी खोरदे ना। मैं इनको सुन ना पाड़े। और? लागे इसकै गेल खुरगाई करण नै, जाया उसकै धोरै। फिर तू गेली चाल ना, माड़ी तू कह दिए उस आगे। घणा खप्पर भरणा आदमी सै, के कह दूं? माड़ा हाथ सा मार दे, चाल तो फिर। ठीक सै, तू चाल ले। तू चाल, चाल। पर लिए। चल। जेठ जी, मन्नै थारे तै एक बात करनी थी। बोल। वो कहनी तो ना चाहिए। ऐसी के बात सै जो कहनी ना चाहिए? वो मन्नै आज जीजी का फोन लिया था, मेरी माँ धोरै फोन मिलाया था। हाँ। तो बीच बीच में व्हाट्सएप पे है ना, उल्टे सीधे मैसेज आवैं थे। किसके? मन्नै ना बेरा किसके आवैं थे। एक बार आप जीजी का फोन चेक कर लियो। मन्नै आप तै बताणी या बात जरूरी समझी। बाकी थारी धणी बीरा की बात है, जो तमनै ठीक लागे। कदे तेरै कोए गलतफहमी हो रही, इसी शायद कोन्या बा। हाँ, तो फिर कोई बात ना, मेरी गलतफहमी भी दूर हो जाएगी। एक बार आप देख लियो फोन चेक करके। ठीक सै बेटी, देख लूंगा, कर ले थारा काम। फोन में किसके मैसेज आ गए उल्टे सीधे? ना बुढ़िया भी झूठ कोन्या बोलै। यो तो भाई सोचण वाला विषय है, पर चलो फोन देखण में के बात सै, फोन में देखेंगे इसका। न्यू कहूं था, एक बार फोन दे तेरा। ओहो, फ्रिज पर धरया है, फिर इतना करड़ा क्यां तै हो रहा है, ठा ल्या। ले ठा के। लत्ते ले रही हूँ हाथ में। बता भाई। लॉक खोलिए इसका। तेरी डेट ऑफ बर्थ सै। तन्ने के बेरा कोनी, इसा काम कर रहा। कदे जरूरत ना पड़ी थी। तेरे घर रिचार्ज खत्म हो गया के? बताऊंगा। ये कौन है? किधर मैसेज कर रखे हैं? कौन है यो? मन्ने तो फोन देख्या भी ना, तड़के का। डट जा। मतलब सारे मैसेज डिलीट कर रखे हैं, ये छोड़ रखे हैं। जब मैं कहन लग रही, मैं जाणदी ए कोन्या, और किसका नंबर है, मन्ने तो नंबर ए पहली बार देख्या है। और यो लव you शव यू, मन्ने ऐसा कुछ कोनी लिख रख्या किसे ताई। हरामजादी, बकवास करे। झूठ कोनी बोलदी मैं, मैं कोनी जाणदी। यो मन्ने तो ऐसा लागे, यो प्रकाश तो नहीं है जो ब्याह से पहले तू न्यू कह दिया कि मेरा एक अच्छा दोस्त था, वो लागे है। तो मन्ने जब बात ए नहीं कर राखी, मन्ने के बेरा कौन प्रकाश है और कौन के है? राम जी आया था ऊपर तै उतर कर तेरे फोन तै, इस प्रकाश तै मिलण से, लव you शव यू कह के, और उल्टा चला गया। वो कह रहा है माँ, बतला दुनिया के कम। ए माँ, झूठ बोले तेरा बेटा, इसी कोई बात कोनी। मानू फोन मेरा है। अच्छा। पर बात मन्ने कोनी कर राखी। मैं झूठ बोलूं हूँ? ये मैसेज झूठे हैं। और किसी ने कर दिया तेरा फोन लेकर, तू न्यू कहना चाहवै है, हैं? अरे डूब के मर जाना चाहिए। अरे कै बरस अपने ब्याह नै हो लिए, अरे इस उम्र में तू ये गुल खुलावै, शोभा दे तो के? तेरा विश्वास कोनी किया? अरे घर में छोटी बहू भी है, क्या असर पड़ेगा उस पर? अब बदकार रांड है। जब मैं कहन लाग रही, मैं तड़के का मेरे फोन के भी हाथ ना लाया है। कितनी बार तो मैं घेर में जा आई। तन्ने के सुनी थी कि क्यूकर मेरा सुनी के दिए मैसेज अंग्रेजी में, इब तन्ने दिखे नहीं, ना तन्ने पढ़ना आवे। देख, यो I love you दिखता होगा, दिल तो दिखता होगा इस पे। यो लाल लाल सा फूल सा तो सै भाई। लाल लाल फूल कोन्या बाबू, मेरी करड़ाई सै, या इस उम्र में किसी और तै प्यार करे है। अरे नहीं, इसी तेरे सिर की सूं। मैं न्यू कहूँ, मेरे सिर नै और काटेगी तू। हाय बेटी, के कमी थी मेरे बेटे में? माँ, इसी कोई बात ए कोनी। और तेरे तै तो या उम्मीद भी कोनी थी मन्ने। आए फिर इसी बात कोनी ते फोन फान पर कुकर आगी, यो मन्ने बता नहीं बेरा बाबू, पर मन्ने बेरा मैं ठीक सूं अपनी जगह, सौ की सौ। इतने भी नुक्स कोनी मेरे में। अच्छा, तेरे में नुक्स कोन्या, यो फोन में प्रूफ रहे। ए तो मेरी आँख खोल दी इस बोड़िया ने, हैं? बोड़िया ने? तू न्यू करे, घणी बातां ना मत ला, अपना झोला ठा, अर अड़े तै गोली गेट हो ले, मैं 1 मिनट नहीं रहूं लुगाई तेरी गेल्या। देख, इसी बात ना करे, अर तन्ने मेरे पे विश्वास कोनी ना, तो रेखा ते पूछ ले, माँ ते पूछ ले, घर ते किते बाहर आंदी जांदी ना गलत मैं, कोडे मैंने फोन ने लेके ना बैठी रहंदी ना मैं। बता ए रेखा, बोल दे, क्यां तै कोनी माँ? माँ के बोले बेबे, छोरा सबूत ले ही खड़्या सै। तो माँ, मैं के बताऊं, पर मन्ने न्यू बेरा मैं ठीक सूं। तू रही रह ठीक है, इस घर तै बाहर हो ले। मैं कित जाऊंगी? कुएं में पड़ अर झेरे में लिकड़, हमने मतलब ना है। अर इस घर में बड़े ना, तेरे बाप ने लेकर आइए, उसने भी बेरा लागे तेरी करतूतां का। तो बाप तै बात क्यों पहुंचाओ? गलती तै हो गए होंगे किसी तरह मैसेज ये। क्यों हो गए होंगे गलती अरे तै? संजय, रुक तो। के बात हो रही है? अरे बात, अरे यार लोगां धोरै मैसेज करै, I love you, या मिलण जा के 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 करै, इसने तो भाई जिंदे जी मार दिया हमें। मैं किसे तै मिलण कोनी गई, खामखा इल्जाम टेकण लग रहा मेरे ऊपर। ये मैसेज तो कर रखे थे। अरे संजय, मेरी बात सुन, दुकान खुली छोड़ के मैं भी न्यू आया हूँ। रेखा ने मेरा फोन लिया था आपकी माँ तै बात करण खातर। हाँ। तन्ने बेरा अपणे धोरै तो यार 70 ढाल के माणस आवैं हैं, रिकॉर्डिंग राखणी पड़े है। अच्छा। तो रिकॉर्डिंग हो रही है भाई। रेखा ने तो मेरा भी फोन लिया था अपनी माँ तै बात करण खातर। हाँ, तो मेरी बात के सुन। रिकॉर्डिंग हो रही है? देख ले। मैं बढ़िया, तू सुना, क्या हाल है? मैं भी ठीक हूँ। ये रेखा बोल रहा है? हाँ। हाँ, कई दिन में मिलाया है। और है ना, मन्ने तेरी जरूरत है। ये बात सच में ठीक तो है ना? वो तो सब किमे ठीक है, मैं तो एक नंबर तै मैसेज करूंगी और उस नंबर पर ना तन्ने मेरे तै बात करनी है और इस टाइप की बात करनी है जणू के तू मिलण बुलावे है मन्ने। मैं तन्ने मिलण बुलाऊं? अरे मतलब प्लान है यो, मतलब मैं अपनी जेठानी तै ना बहुत घणी दुखी पा रही हूँ। अरे सत्यानाशण काले मुंह आली, के मिल गया तन्ने? हाँ बेटी। किसे खेल खेलण लाग रही रेखा तू म्हारे घर में? बता इब। तो फिर मैं और के करती? बेचारी, मैं तो बेचारी। थारे ते भी कही थी। के कही थी म्हारे ते? अक मैं दुखी पा रही हूँ इस तै, किमे समाधान कर ले, न्यारा हो जा, पर तू मानता ही कोनी। तो के समाधान टोहे तन्ने? ये म्हारी इज्जत, इन्हें नीलाम करण लागी तू। इब टूट जाता मेरा रिश्ता, के सोचते मेरे माँ बाप, के सोचते मेरे सासू ससुरे, किसी बहू है? इब देख ले, घर तै काढण लाग रहे थे, नहीं थे? हाँ तो ठीक है, घर तै लिकड़ जांदी तो ये ठीक था। मैं इस घर में सुथरा ढाला रह तो ल्यूं है। अरे तू लिकड़ जा इस घर तै। मैं क्यों लिकड़ जाऊं? इतना जहर मेरे खातर, के बिगाड़ दिया था मन्ने तेरा? इब एक एक माणस ने काढण लागी तू। न्यू आया करे, तेरे तै कोई ऊंची आवाज में बोल ले तो उसने तो मार देगी तू फिर। अरे बोल ना तू, मैं कहण लाग रही थी मैं गलत कोन्या, गलत कोन्या, तन्ने इतना भी विश्वास कोनी। किसा की पकाई सिखाई माँ के ने मेरे ऊपर इसे बड़े बड़े आलम लगा दिए। स्याणी, मेरे तै तो इस बोड़िया ने कही थी, आगे एक बार। अरे मैं कहण लाग रही, उस पर विश्वास ना करया तन्ने। और मन्ने तो पहले भी समझाई थी, मखा घर के बड्डे हैं ना, कह दिया करे हैं। और बड्डी है तेरे तै, सुन ले, किमे बात कोन्या। मतलब यो सिला दिया मेरे ने, दो बात के कड़वी कह दी तेरे ती, तेरे आच्छे खातर तो कही होंगी। ए बेटी, फिर इसी बात तू म्हारे आगे बता दे, हम कह दे इसने। बाबू। हाँ? मैं तो इसने बहुत सूधी समझा कर। घर थोड़ी उजाड़्या करें। ये उजड़ जा मेरा तो। ये भी चुपचाप ही खड़ी है ना बाबू, इसका बाबू ने बुलावांगे, वो बोलेगा। फोन कर दे चौधरी धोरै। किसे ने बुलाने? क्यों? मेरा भी तो बाबू की बात आ गई थी ना, अब मेरा बाबू जवाब देगा। इब तेरी गलती का जवाब भी तेरा बाबू ए देगा। कर मुकेश फोन के बाप धोरै। फोन कर बेटा। फोन के करना होता भाई, गाड़ी लेके आ रहा हूँ मैं, बिठा के ने छोड़्या हूँ। हाँ, नहीं, छोड़ेगा। भाई, सब पैसा में बेरा तो पाटै उसके बाप ने भी। ना, मैं किते कोन जाऊँ। घणी स्याणी ना बने, ठीक सै। गलती हो गई मेरे पे। हाँ, ये गलती होगी, बस थोड़ी बार लागी तन्ने, पूरा घर खत्म था हमारा तो। इसी बनने की कोई जरूरत कोनी बेटा। मेरा तो उजड़ गया था बर्बाद। इन्हें तो नाश करा दिया, लेके जा मुकेश ने। आजा, आजा। हाँ, कित जाओगी? जड़े मैं जाऊँ, उड़े जा। इसने कुआ जेरा दिखाया था, उड़े तू पड़ जिए। करड़े काम हो गए भाई, घर की घर में देख। गलतफहमी हो गई थी। हैं? बोड़िया ने मेरे तै कह दी थी, इस मारे देख, तू मन्ने गलत ना समझिए। मैं जाते कहूँ हूँ, न्यू कह रहा, सीख ना पत्थर ने भी पाड़ दे। ठीक सै, किसे की न्यू बकाई सिखाई हम नहीं आया करते। अपने माणस पै, अपनी धर्म पत्नी पर विश्वास तो होना चाहिए। तेरा जीवन साथी बन के इस घर में आ रही हूँ तेरे भरोसे। पट दे किसे ने माड़ी तिल्ली लगाई और ले भाई, जल गई आग। आंख्यां में जाला फेर दिया था। ये मैसेज भी तेरे फोन में थे, मैं के करता? यो तो भाई शुक्र मुकेश आ गया, ना तो घर के दो टूक हो जाए आज। होया ये पड़े थे, के कमी रह गई थी? ले, मैं भी जाए हूँ उसके बाप ने, मैं भी सुनाऊंगा। हाँ, के सुनाओगा तो इसका बाप ने? देख ले माँ, के सिला दिया, मेरे तेज बोल बोलेगा। हाँ तो बस, इसने तो तेरी बोली का यो हो गया था, मन खाऊं पाड़ूं। अरे बोली तो किसे की सब की है, बताइए आकड़ बोली। उसका गेल यो काम कर दे। ए बेटी, किमे हो गया, गया, इस पे माटी गया। न्यू कहा कर, हमेशा सच्चाई की जरूरत हो, वो जीत हो सै। बाबू, फिर मुकेश का तो घर उजड़ गया ना, इब बता, दोनों में पाटम पड़ गई। कोई बात नहीं, लेके गई उसका बाप भी समझदार सै, माणसां बैठा है, किमे न किमे तो सलाह घाल लेगा, लेके गया सै। कर लो काम। ठीक सै माँ। अब तो जा घेर में।